टर्की में फ्रांस जे सदर हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में गुस्ताखी करण ऐं गुस्ताखाना खाका ठाहिण खिलाफ़ तंजीम अहले सुन्नत वल जमात पाकिस्तान राय हक़ पार्टी पारां रैली कढी वई, जेकी मुख़्तलिफ़ हिस्सनि खां थींदी प्रेस क्लब पहुती, जिथे उन्हनि सख़्त नारेबाज़ी कई। रैली खे ख़िताब कंदे अलामा गुलाम मुस्तफ़ा मौलाना नईमुल्लाह हैदरी असगर मेहर चयो आहे त फ्रांस जे सदर पारां ॿिन्ही जहाननि जे सरदार ऐं अल्लाह जे आख़िरी नबी हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में गुस्ताखी करण इंसानियत खां किरियल हरकत आहे, जंहिंसां दुनिया जे अरबनि मुसलमाननि जी दिल रंजीदा थी आहे। इन वधीक चयो त हिकु मुसलमान पंहिंजो सर कलम कराए सघिजे थो, पर रसूल जी हुरमत ते वार बर्दाश्त न करे सघंदो। अॻवाननि चयो त फ्रांस जेको पाण खे मज़हबी मुल्क कोठाए थो, इन जे सदर पारां मुसलमान जी आख़िरी नबी रसूल जी शान में गुस्ताखी करण इहो इंसानियत खां किरियल अमल आहे, जंहिं ते अॼु दुनिया जा मुसलमान रोडनि ते आहिनि। इन वधीक चयो त मुसलमान पंहिंजे दीन ऐं पंहिंजे पैगंबर जी शान खे बुलंद ऐं बाला रखण लाइ हर कुर्बानी लाइ तयार आहिनि। इन्हनि इहो बि चयो त आलमी सतह ते अमन क़ाइम कंदड़ इदारनि खे फ्रांस जे सदर जी अहिड़े कुदे अमल जो नोटिस वठणु खपे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।